ले ना भला, 10 बजत हे। अया भड़वा टूरा हा बिहाना ले सूत के उठिस हे, त आँखी मुला रमजत कोल गली डहर गए हे। अब एतका बेरा हो गे आए नहीं। का बोले ये लइका ला बोलो भगवान दीस, एकलौता हे तेकर सेती आए, नहीं ते एकर मार मुरकेट के चूल्हा म पोत देते। अइसना लइका ला नहीं भागे मैं। अब कहाँ में रुक गए भड़ुआ रोगहा? आवय आज ओहा, ओकर बूता ला मारा, हाँ। दाई, ए दाई। काय? 100 रुपया पैसा दे। का दो? 100 रुपया पैसा दे। कहाँ ले पैसा पाहाँ तेला तोला दे हम? देख, दिमाग खराब मत कर दाई। मैं 100 रुपया दे, मतलब 100 रुपया दे। भड़वा भैंसा सन जांगर ला धरे हस। रात दिन किंदरत हस। तोर जहुरिया म सब बढ़िया काम बूता म जाथे, अपन जेब म पाँच पैसा धरे रहिथे। तोरे से लोफर सन किंदरत हे रे। अरे, अभी तोर रहत ले मोला का चिंता हे दाई? तोर रहत ले मोला का चिंता हे? मैं कमा जाहूँ त घर म खुश रहे। ओहो, शादी बर बिहाव होही तहन मैं कमाबे तो करूँ ना। अपन पेट ला तो पोस ले रे भड़वा रोगहा। दे, 100 रुपया पैसा निकाल। नहीं मोर पैसा वैसा। दे, दे, ज्यादा बात मत कर, 100 रुपया निकाल, मतलब निकाल। का करबे तहले? का करबे, का करबे? का करबे, मारबे मोला? मारो नहीं। हाँ तो? पैसा सोच बाय दे, तहन मोर हाथ इति उति नहीं जाय, पैसा दे। बोला, 1 रुपया नहीं हे, तो 100 रुपया कहा। नहीं देस? नहीं हे मोला पैसा। नहीं देस? नहीं हे। घर के गघरा गंजी सब फोड़ बेच दूँ, समझ गए? अरे हाँ, हाँ, बेच दूँ। हाथ लगा के देख ना, तो रोगहा लाए हे बिसा बिसा के। नहीं देस ना पैसा? नहीं हे मोला। ठीक हे, मैं देख लूँ कैसे कि देबे तेला। जा तो गाय दे दे। हाँ, हाँ। कमाए बर, धमाए बर। का करूं यार, साले दिमाग काम नहीं करत हे। ऐसे कभी-कभी इच्छा लगथे कि दाई के ना गला ल नड्डा ल धर के चपक के मार डरूं, लेकिन फंसही त मिही तो फंसहूं। अउ मोर पीना जरूरी हे। अरे एक पाव मत मिले त मत मिले, साले आधा पाव भी व्यवस्था हो जातिस ना, ठीक रहिस हे। चल तो एकन बस्ती घाट डहन। कैसे हो? कैसे सो गए? अभी नहीं उठे? चाय पानी बनाए के समय में तभी तो चाय पानी नहीं। मोर तबियत ठीक नहीं लगत हवय। आज ते बस चिल्लात हस। ये तो चिल्ला, हम इतना चाय पानी पिए हो। बोल सकत हस तैं। तबियत खराब हे मोर। का जाते को तो बहाना बना देते, बहाना नहीं मारत, समझे? छू के देख ले, बुखार हवय। हाँ, वो बने बुखार तो बतो। हाँ, कैसे? हर चीज में बहाना मारे लगथे का तोला? तो मैं बहाना बना के हर समय तो बने का, तो बहाना बना। अभी देख ले का, ठीक? तोला हर चीज बहाना लगत रही। तो डॉक्टर कर लेगा? मोला नहीं जाना डॉक्टर घर, बिकट पैसा लूटही ओमन, बिलासपुर जाओ। अरे, एक नंबर डॉक्टर हे जी, हाँ, हमनी गाँव में। तो पहचान के एक वो नंबर। पैसा लूटही। अरे, वो 50-60 रुपया वाला डॉक्टर, अब एक कभी नहीं जा रहा है, मस्त डॉक्टर हे। अपन मस्त दोस्ती यारी के निभाथे, नहीं लगता, पता नहीं चला, सुई तक हाँ, नहीं। ठीक हे, तो चल आबो, चेकअप करा। चेकअप कराना हे, जेन भी कहिथे परहेज करबे भाई। हाँ, चल ना तब। चल। चल यार, क्लिनिक ला खोले के बेरा हो गे हवय। फेर दवाई गोली मन तो बहुत अकन खतम हो गे हे, लाए बर चकरभाठा जाए लगही लगत हे। अरे यार, कोई आतिस त थोड़ा क्लिनिक में बैठार देतेंव मैं, थोड़ा चकरभाठा ले दवाई गोली लेके आतेंव। रुक जा, देखत हूँ गली में कोई आए हुआ है। अरे, ए दे ढोल ढोल आथे। ए ढोल ढोल, आ तो, आ तो। ए, का हो गे डॉक्टर साहब? अरे सुन ना यार। हाँ। मोर क्लिनिक में ना दवाई गोली थोड़ा कम हो गे यार, खतम हो गे हवय। हाँ, हाँ, हाँ। अब मोला लाए बर थोड़ा चकरभाठा जाना हे। अच्छा। अब मैं 10-15 मिनट में आ जाहूँ दवा गोली खरीद के। हाँ, हाँ। तब तक थोड़ा देखते यार, कोई आही वही। मरीज वरीज आही तो बैठार के रखूँ। थोड़ा बैठार के रखते। हाँ। काबर मैं ओती लाहूँ त इलाज पानी कर दूँ। हाँ, हाँ। अब दवा गोली भी कम हो गे हे। हाँ। अउ कोनो बुखार वाला, कोनो हाथ गोड़ दर्द वाला आथे। हाँ, हाँ, हाँ। ककरो बर नहीं रही कि वापस भेजूँ, अच्छा नहीं लगे। नहीं, सही बात बोलत हस डॉक्टर साहब। थोड़ा देखबे का, बैठ। हाँ, मैं संभाल लूँ। बैठ ना, मैं तो हाँ। 10-20 पानी पाउच खा हाँ, हाँ। हाँ, ठीक। चल, ठीक। ये ले, सामान ला रख तू अंदर में, अउ आराम से बैठबे ना। अब जल्दी से आए कोशिश करबे। हाँ, मैं प्रयास करहूँ, 15-20 मिनट में आ जाऊँ। चलो, ठीक है। हाँ। देखबे ना बने? हाँ, हाँ, बने देखा। हाँ। मैं नहीं चल पाऊंगा, मैं बैठा। अरे, कैसे कर सकते हैं भाई? मैं नहीं चल पाऊँ, मोर तबियत एकदम हकरासी से लगत हे। बस दूर बचे, चल ना डॉक्टर के घर है। इसने कर डॉक्टर तो इलाज नहीं कर पाही, न मैं लेके जा पाहा तोला। चाहे तो चुपे रह, तोर इतना औकात नहीं ते मोला एक ठो गाड़ी में, एक ठो साइकिल में नहीं ला सकत हस, मोर तबियत खराब है। बाप दहेज में गाड़ी नहीं दे सकत हस तो ला ले जाए बर। इतना का औकात नहीं, तोर बाप के एक दमांद रहे, एक झन दमांद में दे दे गाड़ी के। हाँ, चल ठीक है, मोर बाप नहीं से, तोला ख्याल नहीं आइस का? मोर तबियत खराब है, कहीं से गाड़ी नहीं आ, साइकिल नहीं आ, तैं नहीं करस का प्यार? मैं नहीं करंव, मैं हाँ वैसे ले जाता हूँ, चल इसने के लिए। तैं तो बातें झन कर मोर से, समझे? चल, डॉक्टर ले चल। अरे यार, अभी तक ले डॉक्टर नहीं आत हे। 10-15 मिनट में आ जाहूं कहिके रहिस हे, अभी तक ले नहीं आत हे। ये का है यार? अच्छा, अच्छा, कान में लगाथे ते वाले, वैसे ऐसे करथे ते आ यार। ठीक। ये का है? अरे, अरे, ये तो इंजेक्शन है यार। ऐसे करके दवाई भरथे, अउ ऐसे लगाथे ते वाले इंजेक्शन है। डाबर च्यवनप्राश, अरे हाँ, ये पौष्टिक चीज के दवाई है भैया। एला का होही? अच्छा, ये टॉनिक है, टॉनिक। इंजेक्शन गोली खाथे, ओकर बाद में एला चम्मच में पीथे, तइसने सिरप, सिरप कहिथे, सिरप कहिथे। आई। अच्छा, इंजेक्शन है। ठीक, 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 ठीक। ये का है भैया? आई? अच्छा, ये डॉक्टर मन ऐसे पहिनथे ना, ये ऐसे पहिनथे ते कपड़ा होही रे। हाँ, अरे हव यार, डॉक्टर मन पहिनथे इसने कपड़ा। ये दे, हाँ, ऐसने वाले। डॉक्टर साहब। मरीज आवत हे रे, अउ डॉक्टर तो नहीं है, वो चकरभाटा गे दवाई ले बर, अउ मोला देखे बर कहि दे हे क्लिनिक ला। कैसे करूं, का नहीं करूं? चल, सिंपल कहीं कुछ बीमारी बीमारी बतला दूं, साले मोर पिए खाए बर 200-400 रुपया बन जाही। आइए, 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 आइए। हाँ, डॉक्टर साहब, बैठे, चलावा। हाँ, चल, चला। डॉक्टर साहब, बाबा। अरे, आइए, आइए, अंदर आइए, अंदर। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हाँ, बैठो, बैठो। आज बढ़िया बड़े डॉक्टर है हमारे गाँव के। बोलो बेटा, का प्रॉब्लम है? अरे ना, बुखार उखार है ना। हाँ। सुस्त सुस्त लगा है, बुखार के नाम से। हाँ। और इतना खवाथों पियाथों डॉक्टर साहब, देख ना। अरे, जस तस पतली है, मोटाबे नहीं करत। ऐसे दो गोली दवा देवा डॉक्टर। आइए, आइए। कोई के लेके जाओ। आइए, आइए, इधर आइए, इधर आइए, इधर आइए। बैठो, बैठो, बैठो। सांस लो। खींचो, खींचो, इधर ही आओ ना। सिर क्यों झुकाओ? खींचो, खींचो, खींचो। वो तलवा क बताओ, पैर के तलवा क बताओ। हाँ। खींचो, खींचो, खींचो। फाड़ो, मुंह को फाड़ो, आ करो, फाड़ो। रात में खाने में क्या सब्जी बनाई थी? आलू दाल बनाई थी। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। एक बार और खींचो, खींचो, छोड़ो, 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 छोड़ो। बहुत गंभीर मामला है। क्या हुआ सर, डॉक्टर साहब? इसको ना, जो खाना वाना खा रही है ना, हाँ। बराबर ढंग से उसको पाचन जो क्रिया है ना, पेट मरोड़ रही है इसकी। पेट मरोड़ता है कभी कभी, खाना खाने की इच्छा नहीं होता है, खाने की इच्छा होता है लेकिन खिलाता नहीं है। बहुत गंभीर समस्या है। अब देख लो, अच्छा समय आप ले आए हो, अगर 2-3 दिन अगर नहीं लाए रहते, इनका लीवर का ऑपरेशन करना पड़ जाता। बहुत अच्छा किए समय में ले आए हो इसको। इनको मैं दवाई वगैरह दे देता हूँ। नहीं, नहीं, ऐसे करो डॉक्टर साहब। हाँ। उसको ओला ना तेज बुखार हवय। हाँ, हाँ, हाँ। त सुई लगा दे। तो जल्दी ठीक हो जाए, तो थोड़ा राहत लगे। डबल इंजेक्शन दे देता हूँ, डबल दे देता हूँ। हाँ। डबल चलेगा? नहीं, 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 डॉक्टर साहब, मोला का है ना, इंजेक्शन से डर लगथे। है। तो सिंगल ही। दू ठी बोलत हे। मोला एक ठे बनी तो एक ठे लगा। अच्छा, चलो, ठीक है। ये तो, ये का है डॉक्टर साहब? ये सूजी है, सूजी, इंजेक्शन। इतना बड़े सूजी तो भैंसा वैसा के लगाथे, त मोला लगाबे? ना, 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 एक ही बार में मैं जो दे रहा हूँ ना, एक ही बार में पूरा खांसी, खखोड़ी, मलेरिया, टीबी, कैंसर, सब रोग है, जितना पेट का जो लीवर है ना, पाचन क्रिया कमजोर है तेरा, ये सब एक ही इंजेक्शन में काम कर देगा। डॉक्टर साहब, डर लगथे। नहीं, नहीं, चिंता मत करो, चिंता मत करो, चिंता मत करो। चलो, टेबल में नहीं, नहीं, डॉक्टर साहब, तो मोला हाथ में लगा दे। देखो, हाथ में लगाना नहीं, ये कमर में लगेगा। नहीं, नहीं, मोला हाथ अरे, उल्टा सीधा फंस जाएगा ना मेरा इंजेक्शन, तो लेना देना पड़ जाएगा। क्या बात कर रही है, डबल बुखार है आपको। चलो, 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 वहाँ चलो, उठो यहाँ से, उठो, उठो, उठो। बेटा, इधर आओ, सर को पकड़ो, सर को पकड़ो, उधर जाओ, उधर जाओ, चिल्लाना मत बेटा ना। आ, आ, मम्मी, आ, इधर ही मत। ए, ए, अकड़ो मत भाई को, अकड़ो मत, अकड़ो मत। ए, ए। आ, आ, मम्मी। बस, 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 2 मिनट। आ, मम्मी, बचा ले, आ। चिल्ला मत। आ, आ, ए, कहाँ जाओगे, कहाँ करा तुझका? अरे, उल्टा सीधा नस में तो फंस गया, ढीला करो, ढीला करो, ढीला करो। आ, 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 मम्मी। ये हो गया, हो गया, हो गया। थोड़ा मल दो इसको। धीरे से उठ जाओ, धीरे, धीरे से उठ जाओ बेटा, धीरे से। पैर नीचे करो, पैर नीचे करो। उठ जा यार, उठ जा। उठ जाओ। आराम से, आराम से, आराम से। अरे थोड़ा सा दर्द नहीं, ज्यादा दर्द नहीं, एकदम थोड़ा सा दर्द नहीं। डॉक्टर साहब बढ़िया है, एक नंबर के डॉक्टर साहब। दर्द देथे बिकट। अरे नहीं हो ना कुछ, काट करेगा, काट करेगा, काट करेगा। जो दर्द था वही काट कर नहीं डॉक्टर साहब। ये लो, सुनो बेटा, एक टेबलेट दो टाइम खाना, सुबह शाम। हाँ जी सर। है ना? हाँ। उठने के पहले, सोने के बाद। ये कैसे करा था साहब? कैसे करा था? वो आप लोगों की समस्या है। ये कैसे बात करते साहब, डॉक्टर साहब? सोए के बाद और उठे पहले कहा था। वो तुम्हारे डौकी डौका की समस्या है, पकड़ो। हाँ। कितना हुई साहब फीस आप मन के? मात्र 1000। ए, कैसे बात कर साहब? भाई, 200 रहते कि सुने रहे हैं मैं। अरे पागल हो क्या? 200 रुपया तो मुर्गी मुर्गा कोई किलो चल रहा है, हैं? कोई साले आलू भाटा गोभी समझ रखे हो क्या? 1000 रुपये लगेगा, 1000 तो। और कुछ कम करो डॉक्टर साहब। नहीं होगा, नहीं होगा, नहीं होगा। अरे तो और का ना आसरा लेके आया साहब, अरे नहीं, अरे सौदा को भाजी वाला समझते हो क्या? बेकार बात करते हो। क्लिनिक खोलो साले, आज से साले डिग्री MBBS, B5 institute out disposal किया हूँ मैं। मैं 1000 दे बर देथों डॉक्टर साहब। हाँ। नहीं दे, नहीं तो नहीं कहा। हाँ। 1000 दे तब ये ठीक कर दे, तब तो 1000 रुपये। अरे ठीक हुआ नहीं हुआ तुम्हारे डौकी के सब पूछ लो। हाँ, ठीक लगा चलो। देख जी, मैं तोला का बताओं, मोला जो पहले बुखार रहिस, तेला तो मैं दर्द में भूल गया, मोला का रहिस पहले तेला नहीं पता। देख, ठीक, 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 ठीक हो गया, ठीक हो गया। दो पैसा दो। ठीक लगा था ना तब ना? हाँ, ठीक हो। हाँ, चल मैं देता हूँ। और समस्या होगा तो आ जाना, कोई डरना मत मेरे पास में। ले लो डॉक्टर साहब। आए, दू ठन तो बियर लूँ, 1 किलो मुर्गा लूँ, अउ तबीयत के साथ पीहूँ खाहूँ, ये तो एकदम पैसा 3-4 दिन पूर जाही। कदे तो हल्ले बोल छीन दिस, डॉक्टर साहब इसने बढ़िया मोला बैठे बर बुलाए कर तोर क्लिनिक में। अब वाला जी का डॉक्टर साहब। अब तुम्हारी इच्छा, इच्छा होगा तो आ जाना, नहीं तो फिर ठीक लगेगा तो मत आना। चलो ठीक है डॉक्टर साहब। अरे, अरे, रुका, रुका, तुमन कैसे आए हो? हम इलाज करवा रहे हैं डॉक्टर साहब। बैठा, थोड़ा बैठा ना, बैठा तो फिर जा, थोड़ा बैठा। हाँ। ले बैठ जी। ए, डॉक्टर साहब, ये साहब जी। तैं मोर कपड़ा उपड़ा कैसे पहन के बैठे हस? नहीं, मैं देखत रहे हूँ, डॉक्टर मन के ड्रेस इसने रहिथे क्या? महू करके देखत रहे हूँ कैसे। ठीक है, ठीक है। ए, डॉक्टर साहब, हाँ। जोर से लगत रहिस ना, क्लिनिक ला छोड़ के नहीं, ईमानदारी के साथ देखा हूँ। मरीज मन ला बैठा के रखे रहे? हाँ, हमन तो इलाज पानी करवा रहे हैं, तैं कौन हस गा? इलाज पानी करवा रहे? हाँ, इलाज पानी करवा रहे हैं हम। कौन करिस इलाज पानी? ये डॉक्टर बैठे थे। डॉक्टर साहब, एक मिनट। लेकिन ये तो डॉक्टर लोग है ना, मैं चकरभाठा गे हूँ दवा गोली खरीदे बर। तैं बोले रहे, थोड़ा देख के रखबे, ठीक है। ये तुहर इलाज पानी कर दे जाओ। यही इलाज पानी कर दे हमर। डॉक्टर साहब, ए, अब तो मोला वो का भैंसा सुई लगाइस, मैं का बतावं, इतना दर्द पीड़त में मरत हवं। का? कहीं सूजी लगाइस तोला? हाँ। अरे दादा, अबे तो हाथी उथी लगथे भैंसा मन, तेन सूजी हे। तो मैं डॉक्टर साहब हमर से 1000 रुपया लिस हे। कस रे, एती आ बेटा, एती आ। ए, पीटा साले।